निपोर हो, चला ना रे, पिक्चर देखे जाबो निपोर हो। तुमन पिक्चर देखे नइ जाव, हमर अमलेश भैया के पिक्चर आहे, चला जाबो जल्दी कन पिक्चर देखे ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे हमर नवा वीडियो मा। आज हमन जात हन लुका ले तो चेहरा देखे ला। नहीं का? ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। का रे? लुका ले तोर चेहरा। लागे झन काकरो नजरिया रे। पिक्चर के नाम हे काय? हाका। एक ऐसी डायन का नाम है हाका। हंडा? हंडा, हंडा। हंडा, हंडा, हंडा पिक्चर देखे जात हन हमन ह। अभी रात के 9 बजे हे अउ ये मन ह सब सुते रहेन, तेला उखाड़ देन। आ देख सकत हव, अभी तुरंत खाना खा के हम तुरंत निकलने वाला हन। अब ये कौन है बे? ये नीरज भैया, जो है हमर हंडा पिक्चर के गुंडा। जाने माने मशहूर। जाने माने मशहूर। मशहूर क्रिमिनल। मशहूर क्रिमिनल। अउ अरे कहना क्या चाहते हो? जल्दी कर भाई, जल्दी चल, टाइम हो गए हे। अभी 8:50 हो गए हे, हमर 10 मिनट में तुरंत श्याम टाकीज पहुंचना हे। अब वहाँ सीटिंग भी लेना हे, पार्किंग भी करना हे, पता नहीं का भीड़ हे। चलो हमें जल्दी चलथन, हमें हंडा मूवी देखे बर। बिल्कुल, हमन अभी टाइमिंग ला देख सकत हो, कितना ज़्यादा भीड़ हे। अउ ये बालकनी वाला तो पूरा हाउसफुल चलत हे। अउ एक चीज़ जो दिक्कत हो गई सर कि हमन शायद मूवी चालू हो चुके हे, वो हमर पास अभी भी टिकट नहीं मिले, ताकि भीड़ की वजह से हमला टिकट मिलेच नहीं हे। अउ अंदर यहाँ से जाना हे हमन ला, लेकिन टिकट के कोई ठिकाना नहीं हे, मिलेच नहीं हे। अभी पार्किंग के भी इतना बहुत ज़्यादा भीड़ हे, पार्किंग में भी इतनी दिक्कत रहिसे। दिक्कत ये हो गई कि मोर साथी मन पूरा ऑनलाइन वाला धरे, कैश पकड़ ले यार, पकड़ ले यार, इतना भीड़ में हमन ऑनलाइन नहीं लेवा कि हम तभो नहीं जानिस हे। अउ यहाँ मन ह जो है अभी खोजत हन हमन पैसा, हमर साथी मन खोजतेच हे। अउ यहाँ टिकट नहीं लेवाए हमर मन के, अब पता नहीं लेवाही कि नहीं, बाकी लेवा जही हमन ला, कोई दिक्कत नहीं। 9 बजे के शो हे, अउ अभी चालू तो नहीं करे करे बर, बाकी चलो देखथन टिकट लेवाही कि नहीं। कितना ज़्यादा भीड़ हे देख सकत हो पूरा। संगवारी, हमन ला टिकट मिल के दिखा भैया, टिकट इतना मुश्किल से मिले हे अउ हमें जल्दी से जल्दी घुसना हे। पिक्चर चालू हो चुके हे, चला जल्दी जल्दी चलथन। टिकट मिल गया भाई, दिखा टिकट, दिखा टिकट, दिखा, ओए टिकट दिखा। चलो जल्दी जल्दी जा रहे हैं हमन ला, इतना लंबा में बहुत मुश्किल से मिले। भीड़ ला देख सकत हो संगवारी हो, कितना ज़्यादा हे। ऊपर से रात के 9 बजे के शो भी इतना हाउसफुल, अउ तो दोनों ऊपर वाला बालकनी भी फुल फुल हे, हमर नीचे भी जस्ट सामने मिले हे हमन ला। अउ अभी मध्यांतर हो हे, तो सब समोसा खाए बर जावा, सब समोसा खाए बर जात घलो हे। देख सकत हो अपन ह, इतना ज़्यादा भीड़ अमलेश भैया के पिक्चर में। अपन भीड़ के अंदाजा लगा सकत हो संगवारी हो, रोड कतका भीड़ हो जाथे, देख सकत हो कि ये पिक्चर कइसने चला। बाकी अगर रिव्यू मैं आप मन ला घर में बताहूँ, हमन ला निकलना भी हे पूरा गाड़ी, पूरा गाड़ी भीड़ भी देख सकत हो आप पार्किंग। हमन वापस आगे संगवारी हो, त पिक्चर कइसने लगिस भाई? बहुत सुपर हिट। देख सकत हो अपन भाई के रिव्यू मन ला, अब ये भाई नहीं गिरिस हे, तो ये सुते हे। बाकी हमन रिव्यू के बात करथन, चलो। तो संगवारी हो, हमन पिक्चर देख के आ गेन, अउ बाकी अपन हा गाना मन ला देख के, जो स्क्रीनिंग होवत हे, तेला देख के हमन अंदाजा लगाबो कि पिक्चर कइसने तेला। सब देख रहे संगवारी हो। संगवारी हो, वैसे तो पिक्चर में कई ठे गाना है, लेकिन ये दोनों गाना जो है सबसे ज़्यादा चलत है और काफ़ी बेहतरीन गाना है। संगवारी, एक बात बताता हूँ कि ये जो पिक्चर है वो तो हमन ला अतना अच्छा लगिस हे, लेकिन कहीं ना कहीं ये थोड़ा और अच्छा हो सकत रहिस हे मोर ख्याल से। मतलब एक हाफ टाइम तक तो अच्छा स्टोरी है और अच्छा कॉमेडी भी है कहीं ना कहीं, लेकिन इसमें इमोशन भी ऐड करना रहिस हे और कई चीज़ भी ऐड करना रहिस हे। ओमे हाफ टाइम के बाद जो थोड़ा से बोरियत फील होथे। और दूसरा बात ये संगवारी हो कि सब जो है अमलेश नागेश के नाम से जो है ये पिक्चर देखे जाथे, पर ओकरे आप मन हा थोड़ा से कम रोल दे दे। तो अमलेश भैया, आप मन से निवेदन है कि आप मन के भी रोल थोड़ा अच्छा से होना रहिस हे। और प्लस जो भैरा के ओकर एकदम अच्छे से कैरेक्टर देना रहिस हे, तोला इसने सिंपल कैरेक्टर दे दे आप मन हा, तो थोड़ा से अच्छा से वो एकर इम्प्रूव कर सकत रहेन। लेकिन बाकी स्टोरी वाइज तो आप मन हा बहुत जबरदस्त बना हो, कॉमेडी भी तो बहुत ज़्यादा जबरदस्त है, पर ओकर साथ साथ सेकंड हाफ में भी अच्छा खासा कॉमेडी होना रहिस हे। अमलेश भैया, आप मन से निवेदन करूँ कि आप मन जो है, जो भिंभोरा वेब सीरीज बनाते हो यूट्यूब में, ओकर आप मन हा पूरा पिक्चर बनाओ, आप मन ओला फिर से लिखा और ओला थिएटर में रिलीज कराओ। हमन तो ओकर इंतजार में करत हन संगवारी, त आप मन वो पिक्चर ला बनावा, हमन ओला बिल्कुल सपोर्ट करबो। बाकी हंडा ओकर दोनों कंपेरिजन करूँ त मैं तो भिंभोरा ला ज़्यादा पॉइंट दूँ, काहे ओमे एक प्रॉपर स्टोरी चल रहिस हे। बाकी हंडा भी बहुत ज़्यादा जबरदस्त है। एक चीज़ आप मन ला अउ पूछना चाहूँ संगवारी हो कि आप मन हंडा के बारे में का जानता हो, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, आप मन हंडा के बारे में जो भी जानता हो तेला। बाकी संगवारी हो, हंडा के बारे में जो है हमार गांव में, मतलब हम मोर बचपन में भी मैं कहानी सुना कि जो हमार गांव के जो पथरइहा तरिया है, ओमे एक ठो पत्थर दिखथे, पानी जब अटाथे त, तो ओकरे पत्थर के नीचे में जो है हंडा रहिथे कहिके। अउ हमन ला बचपन में इसने कहानी कस गोठियावन कि जब वो जो हंडा हालथे, मतलब हंडा जो है जिंदा रहिथे कहे जाथे, तो वो जो हालथे तब एकर सेती ये पत्थर जो है चिरक गे, ऐसे कहिथन हमन। अभी भी वो पथरइहा तरिया में देखहू तो वो जो पत्थर चरके है, तो बात ह सही है कि नहीं, ये तो हमन ला पता नहीं है, लेकिन हमन इसने गोठियावन वो चीज़ के बारे में। तुहर मन कोती हंडा के बारे में का विचार है, वो का कहानी है, तेला आप मन बतावा संगवारी हो। बाकी अलग-अलग जगह जो है हंडा के बारे में अलग-अलग कहानी चलथे। और हंडा ऐसे है कि संगवारी हो जी, मतलब ये पानी भरे के हंडा नहीं, मतलब पानी भरे के ही हंडा समझ जा, लेकिन ओमे जो है पूरा हीरा चांदी, सोना चांदी के जो है पूरा भंडार रहिथे। और वो एक अलग ही जगह में रहिथे। लेकिन हंडा के बारे में ये चीज़ भी कहे जाथे कि संगवारी हो कि वो हंडा के बदला जो है एक प्राण लेथे या बड़े से बलिदान लेथे, तब जाके कहीं तोला वो हंडा मिलही और पूरा लालच उलच ला त्याग करे लागही, तब कहीं जाके तोला हंडा मिलही। तो ये चीज़ हमन ला मूवी में तो दिखाए गए है। बाकी ये मूवी बहुत जबरदस्त है, आप मन नजदीकी सिनेमा घर में जाओ और हमार छत्तीसगढ़ी फिल्म मन ला सपोर्ट करो। तब तक बने रहो हमारे चैनल में संगवारी हो। मैं लास्ट में यही कहना चाहूँ कि ते आमा ल खाबे, मैं कांदा धर नहीं। अबे, पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को संभालो। नहीं, नहीं, मैं आमा ल खाहूँ, ते कांदा ल धरबे, अउ कहाँ रहेगी? अबे उहाँ मरे के बाद जाहूँ जिहाँ। त यही एकर मेन एक ठो डायलॉग अच्छा लगे थे मोला।